कौन नतिया हरे देख खखरता नतिया का बेटा कौन हरे अरे बा के देखता ते अपना घरे कह दे का देखता तू लो हो लाजे ने मेरे बैठल बिया का हो लुटन भाई। हाँ भाई मान ली कि हमने के 5 आदमी के बुलौले भाई काहे खातिर यही खातिर बोलौले बानी अच्छा कि हमरा घर के औरत सवेरे 6 बजे हाँ। गई रहले सन बहरी अच्छा अच्छा आ ओकनी के बहरी अपन क्रिया करत ली चढ़ के देखत रहल। अच्छा हाँ तो भाई उनका के हम एकदम लाठी से मार के थूर दे बुझल ना तब हम ले आओ तनी अरे भाई जो पंचायती बिचौले वाला फिर लाठी निकाला का जो ठीक बा तो पंचायत होके के चाहिए ठीक बात तो ना जी तो वही अपन 5 आदमी काहे खातिर बिचौराइल बड़े ठीक बा होके पंचायत तू अपन बात रख लो उनको से पूछाई ठीक बा कि का कहत रहे सुनला के बाद निष्कर्ष निकालल जाई ना जी बिल्कुल सही बा। तो पूछा तो इनका से बोला हो का कहत रहे तू अपन सफाई में जानते नहीं बाबा हाँ। हम भोरवा गाछिया पर चढ़ रहनी है दतुअन तुरे खातिर अच्छा तब तक यहाँ के घर के औरत जाके बैठ गई है लोग अच्छा तो लाज के मारे हम ना उतरनी है और वही पर शांत बैठा रहनी है अच्छा तब तक के एगो पिलू आ गई हंसी आ गई हमरा अच्छा यही के चलते मैंने पता चल गया ना पतो ना चली हाँ। तो माने तू जान के वो लोग देखे थे ना बैठल ना हम तो दतुअन तुरे खातिर चढ़ रहनी ए जी बात तो यो लई का ठीक है कह बिल्कुल ठीक कहता चढ़ेला आ जब गाछ पर चढ़ल बा तो वहाँ जाए वाला का जानता जे केहू चढ़ल बा कि नहीं चढ़ल बैठिए जाइए जा बकरी बताव तू हाँ बोलो कि जब घर घर लेट्रिन बन गई बा तोहरो घरे लेट्रिन बनल बा दू गो बनल बा तो जब लेट्रिन घरे बन गई बा तो बाहर सोच काहे बाहर भेज रहो मेहरारू के बाहर ए से भेजतनी हाँ। कि हती हती दूगो गुड़ही बनल बा आ 10 दिन में 1 महीना में गुड़ही भर जाई तो ओकरा बाद का कइल जाई ना ई समझ के फेर बा ओकरा गुरुही मत कहो हाँ वो 3 फीट गहिरा बा 3 फीट चौड़ा बा और सरकार ऊपर काफी संशोधन कैला के बाद हाँ ई स्कीम निकल दिया अच्छा एक ढंग के जे लेट्रिन बनवाता ओकरा के ब्लॉक से 12,000 रुपया मिलता। अच्छा यही आधार पर सब केहू अपना अपना घर लेट्रिन बनवा लियो 12,000 रुपया उठा लियो एगो तुहू कैले बाड़ो बाकी तहारा बुझात है कि हती चुकी भाई जल्दी भर जाई। हम एक दिन वीडियो साहब को बोलौले रहनी अच्छा वो दिन तुहू आई रहो हाँ वीडियो साहब बहुत बढ़िया समझौने ये बात के तोरा के हती चुकी मत समझी एगो गढ़ावा भरे में अगर 10 गो सदस्य हुई हैं अगर दोनों मेरा बैठी हैं तो एक गढ़ावा भरे में 2 साल लग जाये। एक गो गढ़ा भरे में हाँ 10 आदमी दोनों मेरा बैठी तो 2 साल लगी गढ़ावा भरे में। इतना आसान मत बैठो बुझो मान ले कि वो भर गई ओकरा के बंद कर दो दूसर का चालू करो और फिर ओकरा भरे में 2 साल लगी 10 गो आदमी हो तो कम हो सुनो कम हो जाए 4 बरिस 5 बरिस लग जाये एगो भरे में। बाकी लोग बात नहीं के समझल जरूरी बा। ये बात तो ठीक है वो मान ले कि जोन भर में देने का बंद कर देलो हाँ 2-3 महीना के बाद ऐसा सड़ी बिल्कुल माटी हो जाई ओकरा कुदारी से कोड़ लो बोरा में भर लो चाहे छंटी में उठा लो ले जाकर अपना खेत में बिक दो ओकरा के बिक देबो तो बहुत बढ़िया खादर के काम करी। अच्छा लेट्रिन वाला हाँ उनमें गंध तनिको ना रही हाँ उनमें लेट्रिन के तनिको अंश ना रही। रह गई बात ही कि अगर लेट्रिन बैठा तनी एक आदमी तो चाहे उनमें जितना भी लेट्रिन करी थोड़ा करी ज्यादा करी कम से लीटर पानी जे जब से उतना पानी गिरावे उतना ज्यादा पानी में गिरी उतने दिन टिकाऊ हुई। हाँ ऊपर लाइट बढ़ी लोग पूछता कि जो होती चुकी बात जल्दी भर जाये हो सकला जल्दी भर जाये कब आ तो हिंगो सुखले जेबे 1 लोटा पानी लेके मैदान भइला पानी छुअलो पानी ना गिरौलो तब तो भर जाये। लेकिन एक आदमी बैठे अगर 9-10 लीटर पानी गिरावे एक आदमी तो भरे में 2 साल से ऊपर लग जाई। इतना आसान नहीं के।
ऐसे अपना परिवार में बात के समझाओ आ तुहू बाहर मत जाइयो, अपना टोला महल्ला में भी लोग समझाइयो कि आज से हम अपना महाला के सब केहू के जाके कहतनी भाई हाथ जोड़ के कि आज से बाहर लेटिंग मत दो। सब कोई के करीब करीब लेटिंग बनल बा, अपना अपना लेटिंग में जा लो आ कम से कम एक पैखाना एक बाल्टी 2 बाल्टी पानी डाल। हाँ। देखो पैखाना में गईला से फायदा आ बाहर गईला से घाटा का बा। बाहर पैखाना बैठबो तू बैठे के चल लो और बदबू फैली, माछी बैठी सो ओकर से कीड़ा पैदा होई, तू के तारा खाना हमरा खाना पर बैठी सो। आ लेट्रिन में जाए से फायदा का बा कि कहीं गंदगी ना फैली। आ ये लेट्रिन जोन बा एक दिन सड़ के खादर बन गई, तू हमरा खेत में पड़ी तो बहुत बढ़िया खादर के काम करी। तो हई देखो हई सब के अपना घरे ये लोग का परिवार केहू बाहर ना जाला। जाने में जोखिमो बा, जाए में जोखिम भी बा, कोई सांपो निकलता से घरी। हाँ, बरसात के समय बा, सांपे कहीं काट लेला घास में से निकल के, ये सब खतरा बाटे। मान लो कोनो प्रकार के कोनो अनाचार अत्याचार हो जाओ रास्ता में, तो ये सब बचाव बाटे। इसे समझाओ अपना परिवार के टोला महल्ला के समझाओ कि जेकरा भी लेट्रिन जाएगा अपना जो लेट्रिन बनल बा सरकार के मार्फत वही में लोग जाओ। आज से ठीक बा, यह होई सब लोग संकल्प कर ले, संकल्प करे। हाँ तो ऐसे संकल्प करो तू को नहीं जाना है। या से मैं बाहर लेटिंग मर्द हो या औरत हो, किसी को लेटिंग में ही जाना है। हाँ ठीक बा, हाँ भाई बढ़िया ये फैसला मंजूर बानू। मंजूर बा। लड़कों में कोनो दोष नहीं है, लड़कों में कोनो दोष नहीं है। लड़का में कुछ कौन दूर चढ़ा लोगरा में केहू कौन चढ़ी तू ना गई रही लो अपना लेट्रिन बैठल रही तो ये बात ना नु आई। देखो घर उतर लो तो कहो जे तू पंचायत बुलाओ लो जेकर समाधान निकल गई। तो माना तहरा खीस बड़ी जाको लइका के मर तो ओकर गार्जियन तहरा के मारे केस होई, मुकदमा होई, रुपया जियान होई, बिना मतलब बेमतलब के। तो खाली लेट्रिन का उपयोग ना कोई चलते हो जातना, अगर कोई लाइट के सबसे बचाव हो जाई। ऐसे आज ये संकल्प लेवे के बा कि घर के बेटी बहन या औरत बेटा बेटी केहू जे एकरा भी लेट्रिन लागता वो लेट्रिन में जाई, बाहर खेत बधार में ना जाई। आ जेकरा नइखे बनल आवे, जेकरा नइखा बनल बना करीब सरकार के तरफ से बना के अगर वो कागज ब्लॉक में पेश कर ली तो सरकार के तरफ से 12,000 रुपया मिल जाए। तो ठीक बा, हाँ ठीक बा। हमने कही बैठक समाप्त कर जाओ। समाप्त कर जाओ। ठीक, नमस्कार। अभी जो हमने के वीडियो बनल है पंचायती वाला, तो ये हवे स्वच्छता अभियान। मान ली कि घर घर लेट्रिन बन चुकल बा, सरकार से उठा ले बा, आ घर लेट्रिन लोग बधार में जाता, मर्द भी जाता, औरत भी जाता रही, बेटी बहन सब जाता रही। रास्ता में कोनो प्रकार घटना हो सकेला। आ यही के बचावे के लिए सरकार इतना पैसा दे रहल बिया कि केहू बाहर मत जाओ, बाहर जाई तब न घटना हुई। मान ली कि बरसात में कहीं पैरे फिसल जाओ, गिर जाए, हाथ को टूट जाई, कहीं मान ली कि सांपे काट लेहलस, मान ली कोनो कोनो अनाचारे करे के चाहल आदमी रास्ता में। तो ऐसे जब भी जाए ठोकर लेट्रिन, अपना घर में लेट्रिन जौन बनल बा उमे जाई, आई मत ये लेट्रिन भर जाई हटी चुकी बा, बात नहीं के देखे के हटी चुकी बा, क्षमता बहुत ज्यादा बा। एगो लेट्रिन का भरे में कम से कम साल लग जाई, अगर 10 परिवार दोनों बेरा में जाइए तब। बस खाली शर्त इतने बा कि एक आदमी जाओ कम से कम 9-10 लीटर पानी गिरावे, चाहे लेट्रिन चाहे जितना भी करे, पानी कम से कम 9-10 लीटर में डाले, तो कम से कम 2 साल जाइए। एगो गढ़ावा 2 साल का बंद कर दो, सगा में खोली। तो ऐसे अगर समझदारी से काम ली, बेवकूफ़ी मत करी, बाहर गंदगी मत फैलाई। बाहर गंदगी फैला उससे बीमारी फैली, रोग बीमार हो, हम भी बीमार हो, सभी बीमार हो।
तो ये कौन समझदारी के बात बा? समझदारी के काम करी कि लेट्रिन के व्यवहार करी, बाहर मत जाई। आओ हाँ, जे बाहर जात होखे ओकरा के 5 भाई मिल के ओकरा के कंट्रोल करे कि भाई बाहर ना जाके लेट्रिन में जा, हाँ आ अपन लेट्रिन के यूज यूज कर, कर, हैं, ऐसे साफ सुथरा रही। हाँ सब कुछ स्वस्थ रही। ठीक बा, तो एकरे साथ हमनी के समाप्त करता नहीं सब। एकरे साथ जय जय हिंद, हिंद, जय जय भारत।